Hello guys, welcome to Shalakda vlog। कैसे हो आप सब? ये देखो गाइस, मम्मी अभी तक नहाई नहीं है, मैं नहा भी ली हूँ और मैंने सिर भी धो लिया है। तो मम्मी, सबको राम राम बोल, राम राम बोल दो। राम राम बेबे, बुखार चढ़ना हो रहा है। गाइस, झूठ बोल रहे हैं, कोई नहाना और पड़ेगा ऊपर तो। गाइस, ये नहाने के बहाने बना रहे हैं सुबह सुबह, कोई बुखार नहीं है इनको, भगवान की दया से बिल्कुल ठीक है। बेबे कल खेल घणे लिए, गात दुखै है सारा। हाँ गाइस, ये रियलिटी है। मैंने पर इनको कल भी बोला था कि कल आपका भी गात दुखेगा। गाइस, आज हम दोनों सेम सेम लग रहे हैं ना, मुझे तो लग रहे हैं, आप भी पता ना। बेबे, फाग वाले दिन की शुरुआत कर दी हमने अपनी माता रानी के साथ। तम भी बोल दो बेबे, जय माता दी। अर बेबे, पहला नवाई धवाई माई रानी, तैयार करी, फिर खेल्या माता रानी की गेल्या फाग। कई कलर थे, सारे लगा दिया आंचल ने, लाल भी, पीला भी, खूब मसल दी कती रंगां के। अर माता भी कती खुश हो रही थी। अरे वा तो आंचल का के मन भर लिया है, रंग गेरने लाग रही है, गेरने लाग रही है। यो सा नीला नीला भी गेर दिया। कई ये पैकेट थे, ये सारे माई रानी के थे। फिर अन्नी का भी जी करा, मेरा भी। मैं कहा, थोड़ा थोड़ा हमने भी दे दे। खूब खेले। फिर या आंचल लागी करण के पिचकारी तो खेलूंगी भी। फिर लागी या पिचकारी ढूंढण, फिर ल्याई या कलर मिला के ने, फिर लागी आंचल ने देगी मैं। या ल्याई धांस का हाथ, फिर मसले इसने मेरे। मैं जाऊँ थी नीचे, मैं कही रहण दे, क्यों तड़के तड़क छेड़े है। आप तो भीज लिए ननद भाभी दोनों, माता गेल्या खेल के, फिर हो गई दोनों चालू। पहले इन्हें अन्नी धांस दी, फिर मैं धांसी। फिर तो बस इब तो अपना ये फुल मस्ती कर रही है दोनों जनी। मैं तै न्यू कह री थी, आड़े पड़ ना जाओ तम रपट के, माड़ी ध्यान तै। कती सीले सीले पानी में वो उसने पहले हनी ने आंचल नवा दी, फिर आंचल लागी हनी ने नवाणे। इब लगा हमने रोटी नहीं बना ली है, पहले खेलण लाग लिए। मैं कहा, चल कोई ना, खेल लो, पर इस दिन का त्योहार है, भगवान सब नहाओ सुख शांति तै, कुछ ना होता। तड़के तड़क लाग गई है तो अपना, और मेरे न्यू डर हो रहा खड़ी खड़ी का, मैं कहा, तम कोई सी रपट ना जाओ। पूरी मौज मस्ती करी इनने। वा उसका लगावे, वा उसका लगावे, देख लो बेबे तम। वो कर ली, लागी थी तो आंचल काबू में करण हनी ने, पर हनी ने आंचल कर ली काबू में, पहले अपना ही मुंह मसलवा लिया। नहीं तो बड़ा राजी होगी के आंचल तू फंस गई। मैं तो फिर भी कम धसी हूँ, पर आंचल की तो वा खुड़कणी मिट नहीं ली है। आंचल का तो वा और रह रही है हनी गेल्या खेलण की खुड़कणी। नहीं तो गेल्या ही फिर साफ सफाई भी कर दी, कूड़ा कढ़ा कढ़ा के गेल्या ठावे थी। इन्हें न्यू भी डर था कदे पां पूं रपट जा। हाय हाय, ये फिर इनका माता याद आ गई है। ये लागी फिर माता गेल्या लाग गई। दोनों में पूरी मस्ती छा रही है, गेल्या माता ने ले रही है, राजी हो रही है। नी कुछ है, नी कोई बाया है। फिर आया इनका आइडिया कि दादी सोण लाग रही है और माँ ने नवा के आवांगे। मतलब माँ भी कह दे हैं, दादी भी कह दे हैं। इब जा लिए मेरे देवर के घर, मेरी सासू ने बेण, अर वा बेचारी सोण लाग रही है कती आराम तै। और वो गेर दिया आंची ने पानी, और उसके बड़ गया कान में पानी। हाँ। कत्ती ने धोखे भेज दी। मैं न्यू कहूँ थी, आए सो लेण दो तड़के तड़के काम करके ने। अर सोवै थी बेचारी। फेर लागी मैं अपणा सूट दिखाण, या तो रील वीडियो पहले की है, आच्छी नै ले देख ल्यो। बताइयो बेबे, यो सूट सिलवाया था होली पे, किसा लाग्या? यो लिया था मन्नै कियारा कलेक्शन से। अगर अच्छा लागे तो बता दियो बेबे, तमने फ़ोन नंबर दे दूँगी, बात कर लियो। बाकी सूट एक नंबर का है बे, ना चुभता अर लागे भी सुथरा है, कलर कॉम्बिनेशन भी अच्छा है। फिर दादा पे गए थे बेबे, दादा पे राह ए ना पावै किते का जाण का। एक बार तो उसमें ए बड़न लागी थी मैं तो सिरसे में, मखा सीधी लिकड़ जाऊंगी। फिर आंचल बोली, "उरे इनके आ जाओ, सूट पाट जाएगा।" फिर गए हम दादा पे धोक मारण, नून न्यान के लिकड़ के नै। फिर बेबे हमने दादा के दर्शन करे, अपने दादा की धोक मारी। या रील है होली की। आंचल बनावै थी वीडियो, आंती हाण की भी, जांती हाण की। हंस रहे थे। ओड़ा बना राख्या है, मतलब एक नाला सा बना राख्या है, वो ऊंचा घणा है। फिर अपणा आगे घरां बेबे। फिर आंचल बोली, "वीडियो बनावेंगे, फोटो उतारेंगे।" थोड़ी हाण मौज मस्ती करी हमने। फिर आ गया निक्कू। फिर अपणा आगे घरां बेबे। फिर आंचल बोली, "वीडियो बनावेंगे, फोटो उतारेंगे।" थोड़ी हाण मौज मस्ती करी हमने। फिर आ गया निक्कू। फिर ये सांझ की, फिर निक्कू नै तानते, मन्नै तो चलो ठीक हो गया, सूट बदल लिया था। हनी नै लेके आया था, आंते ही नै तो मखा, "बेटी, कपड़े बदल ले, ना तो तेरे भी खराब करेगा यू।" वा कपड़े बदलण जा रही थी, इसने तो हम सारे रंग दिए। नया सूट था, मन्नै मखा, "तू तो भाज के अपणे कपड़े बदल ले, ना यो कत्ती सारा खराब कर देगा।" इन्नै तो हनी नै ल्यांते अर हो गया शुरू, यो तो इन्नै किते होता। पहले खेल्या यू खूब मेरी गेल्या, इतने मैं कपड़े बदल कर ना आई। फिर उठ गया मेरा छो, मन्नै ठा लिया वाइपर। मखा फिर तो मैं वाइपर लेके बैठ गई। मखा तू मेरे कान्या अर मन्नै तेरे धरे। आज ये वीडियो बनाण लाग रही थी, मन्नै ना बेरा था। फिर इन्नै आज ये सारी व्लॉग में घेर दी। मखा चल कोई बात ना, कुछ ना होता, अपणे बाळकां गेल्या खेल्या ए कने। हनी बेचारी भीज नै ली थी, मेरे सहारे आके बैठ गई, "मम्मी बचा ले।" मखा आ जा, और तो क्यूकर बचाऊं, मेरे सहारे ही लाग ले। यो तो छोड़े नहीं, भाजण में पड़ जाओगे, आड़े बैठ कर आराम ते भीज लेंगे हम तो। कति सीळा पाणी लागा था, सांझ हो रही थी, के करें फिर, हम तो कति बैठ गया अपणा तले ना मुँह कर करके। वो तो जो उन्हें जब भी भेज दिए, धरे थे इस काम नै भतेरे, रट्टा था यो। इसे भूंडे भूंडे मुँह बना दिए म्हारे, कति डरावने डरावने है। अर छो उठ रहा था मेरा तो घणा, मखा डट जा, ना घणे करड़े मारूंगी। मार भी कई बै लिए थे, पर के करूं, हटे ना था। मन्नै कही थी, "बे ये मन्या, बना पाणी की खेल ले," कोन्या मान्या, बे दिए। फिर और धरे मन्नै तो, मेरे पे डट्या जा था, मेरे पे ना डट्या गया। वाइपर दिखा था, ठाऊं तेरे धरण लाग जाऊं, तो कति कटाए कट कई मारे बनते इसके। फिर उठ गया इसका छो, के बताऊंगा आपने। मुस्ता रहा था कति डांस करता करता। हनी न्यू कह मेरे कान्या ना आइए, मैं न्यू कहूं मेरे कान्या ना आइए। पहले तो इन्नै हनी ए लपेटी, फिर रह गई इसका कसर मेरे नाम की। छोड़ा था यो, मैं तो बेशक वाइपर लिया खड़ी थी, और यो के डरा था। लागे तो इसके बेचारे के करड़े करड़े, फिर मन्ने न्यू भी आई, आई करड़ा लाग गया। फिर हरकत इसी करे था, इब के इसका बेटा भरया है, इब बनाओगा यो कितनी बढ़िया भूतनी था हमने। और यो रंग भी इतना भुंडा लीला, कति मसल दे है दोनों के मुँह के, मैं तो डर गई। और या कुरड़े मारे थी, मेरे भी लाग गया था घुमा के, मैं तो भीत का चिपक गई। अन्नी का तो मॉडल दूसरा बना दिया जिसने। मैं भी देखूँ, अन्नी ने मेरे हंसी छूटे थी। फिर आओ था यो मेरे कान्या, मैं कहा, "भाई, यो रंग मत लाइए।" मैं तो मोगरा ठा रही थी, वाइपर खोस लिया इन्हें मेरे पे। मैं कहा, "नहीं, कोई का मोगरा ही मारूंगी।" या तो बेबे फिर सांझ की है, फिर सांझ का नाना आ गया था। इसके ढब्बी थे, राहुल था और एक शमशेर था। फिर इन्हें रुक्का मार लिया। फिर मैं इनकी गेल्या खेलण चली गई। इनका मारे बेचारे का दो दो तीन तीन, पर वे फिर मन्ने शर्म सी आई, कोरड़ा ना म्हारा घणा करड़ा हो रहा था, ऐसा हो रहा था जाणू तो रस्सा है। कई दिन का भीज्या पड़ा था, कई दिन के खेलने थे। अरे बेचारे ना धोरे खड़े खड़े पटिया गए। मन्ने तो फिर ना, मखा रहण दे ना, तैयां बाज दे। मखा बस बतेरे हो गए, दो दो चार चार कोरड़े धर दिए इनके। फिर मैं तो उड़े बैठी रही।